issavanakāro ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Ārogyā paramā lābhā santuṭṭhi paramaṃ dhanaṃ vissāsā paramā ñāti nibbānaṃ paramaṃ sukhaṃ ti. उपस्थित श्रद्धा सम्पन्न उपासक उपासिकापिं, थौं थुगु मणिमण्डप विहारय् धर्मदेशनाया लागि निम्तो बियादीपिं छलपोलपिं सकसित नं दकलय् न्हापां साधुवाद देछासें थौं जितः बियातःगु पाः अनुसार छलपोलपिन्त धर्मदेशना यायेगु मतिइ तयाः वया। भगवान बुद्धं झीगु जीवन सुथां लाकेत आवश्यक यक्व उपदेशत कना बिज्यानातःगु दु। व हे सिलसिलाय् थौं नं छलपोलपिं थ्व गुंला धर्मया कार्यक्रम अनुसार मणिमण्डप विहारय् बिज्यानाः आः धर्म श्रवण यायेत तयार जुयाच्वन बिज्यानाच्वंगु दु। भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु उपदेश झीसं बरोबर न्यनेमाः। थौं गुंला पर्वया कार्यक्रम जुयाः छलपोलपिन्सं बरोबर न्यना वयाच्वंगु नं दु। थथे धर्मदेशना न्यनेबलय् झीत यक्वं फाइदा दु। भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु उपदेश बरोबर न्यनेबलय् झीत दइगु फाइदा छलपोलपिन्सं न्हापा नं न्यना तये धुंकल, न्यागू दु धयाः। लगातार भन्तेपिं थुगु विहारय् बिज्यानाः धर्मदेशना कनीबलय् न्यनीगु अवस्था छलपोलपिन्त चूलाः वइबलय् चाहिँ गबलें गबलें व हे धर्मदेशना दोहोरे जुइ नं यः। अय्‌सां झीत बाखं न्यनाः धर्म श्रवण यानाः आनिशंस न्यागू दु धइगु बारे झीसं सीका तये बहःजू। मन्यंगु न्यने दइ, न्यंगु हाकनं दोहोरे जुयाः न्यने दइ। बाखं न्यनाच्वंपिं जूसां गबलें गबलें झीगु मनय् शंका उत्पन्न जुइ। अथे शंका उत्पन्न जुयाच्वन धाःसा बरोबर बाखं न्यनीगु कारणं उत्पन्न जूगु शंका निवारण जुइ, शंका क्वलाना वनी। अले मेगु प्यंगूगु आनिशंस फाइदा कथं झीसं विशेषं सीके माः, झीगु दृष्टि तप्यनी। दृष्टि तप्यंके धइगु उलि अःपु मजू। परम्परागत संस्कार त्याग याये मफु जुयाः झीके च्वंगु पुलांगु दृष्टि आःतक नं झीसं चाहिँ तप्यंके फुगु अवस्था मदुनि। थथे बरोबर बाखं न्यनीबलय् पुलांगु संस्कार त्याग यायेत, बेक्वया च्वंगु दृष्टि सिधा तप्यंकेत, झीसं न्यना वयाच्वनागु गुलि नं धर्म उपदेश दु, उकिं चाहिँ ग्वाहालि यानाच्वनी। अले मेगु छगू मन लय्ताइ, मन प्रसन्न जुइ। थ्व उलि अःपु मजू, बाखं न्यनाः मन लय्ताये माः खः, तर गबलें गबलें झीगु मन चाहिँ गुलि लय्ताये माःगु खः, उलि लय्ताये मफु। छाय् धाःगु अवस्थाय् झीसं धर्मया सवाः गुलि थुइक काये माःगु खः, उलि धर्मया सवाः थुइक काये मफुनि। जुयाः मन नं लय्ताइगु न्यागूगु आनिशंस कथं वसपोल भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु दु। अले न्हाचः जिं छलपोलपिन्त ब्वना हइगु गाथा धम्मपद धइगु सफुती दु। झीगु दैनिक जीवन गुगु कथं बिते यायेबलय् झीत याउँक जीवन बिते याये फइ। अन याःगु लागि नं माःगु उपदेशत, दैनिक जीवनया लागि नं माःगु उपदेशत यक्वं धम्मपद धइगु सफुती दु। नकतिनि ब्वना हइगु गाथा स्वल धाःसा उकी वसपोल भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु विशेष झीसं थुइके माःगु उपदेशत प्यंगू दु। आरोग्या परमा लाभा। निरोगी जुइगु थें तःधंगु लाभ मेगु मदु। छगू। सन्तुट्ठि परमं धनं। सन्तुष्ट जुइगु थें तःधंगु धन मेगु मदु। निगू। अन स्वंगूगु विस्सासा परमा ञाति। विश्वास थें तःधंगु बन्धु मेगु मदु। निब्बाना परमं सुखं। निर्वाण थें तःधंगु परम सुख मेगु मदु। थ्व प्यंगू उपदेश नकतिनि जिं ब्वना हइगु गाथा दुने दु जुयाच्वन। आरोग्या परमा लाभा, निरोगी जुइगु थें तःधंगु लाभ मेगु मदु धकाः भगवान बुद्धं उगु इलय् कना बिज्याःगु उपदेश थौं नं अथे कन्हय् कंस तक नं झीगु जीवनया लागि गुलि आवश्यक जू धइगु छलपोल छिकपिन्सं झी सकसियां बांलाक थुइक कायेमाः, थुइके फु। रोग धकाः धइगु थ्व शरीरय् न्ह्यागु थासय् नं सुलाच्वंगु दु। शरीरय् च्वय् च्वंगु शीर्षंनिसें कयाः पालितले थ्यंक बांलाक स्वल धाःसा रोग उत्पन्न मजुइगु अंग छलपोल छिकपिन्सं खंके फइ मखु। छ्यंस्या, कपाःस्या, मिखास्या, वास्या, न्हाय्‌स्या, न्हाय्‌पंस्या, म्हस्या, जँस्या, ल्हाःस्या, तुतिस्या, आः थ्व शरीरय् मस्याः धइगु गन दु? थ्व दक्व रोगया कारणं व स्याः, थ्व स्याः झीसं महसुस यानाच्वनागु दु। अले अथे रोगं पीडित जूम्हय्‌सित झीसं रोगी धाइ। रोगी धायेबलय् न्यनाच्वंपिं छलपोल छिकपिनिगु न्हाय्‌पनय् थ्व रोगी धइगु शब्द वल, न्हाय्‌पनय् थ्यनीबलय् चाहिँ काचाक्क यः थें ताइ मखु। रोगा, रोगी धायेबलय् यः थें ताइ मखु। तर झीगु शरीरय् थथे रोगं बाय् कयाच्वन धाःसा झीपिं ला धात्थें रोगी हे नि खः नि। रोगी मजूपिं सुं हे दइ मखु। बुद्ध धर्म भतिचा गम्भीर कथं अध्ययन याना स्वल धाःसा वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेश अनुसार थ्व संसारय् जन्म जूवःपिं गुलि नं दु, सकलें रोगीत। गबलय् तक स्रोतापन्न मार्गफल लाभ याना काये फइ मखुनि, अबलय् तक झीपिं न्ह्याथें स्वस्थपिं जूसां, न्ह्याथें बल्लाःपिं थें खने दुसां, झीपिं सकलें रोगीत। स्रोतापन्न मजूपिं गुलि नं दु, सकलें रोगी धकाः वसपोलं कनातःगु दु। अले थ्व शरीर धकाः धइगु भौतिक संरचना खः। नाना प्रकारया हेतु तत्त्वत मिले जुयाः बने जुयाच्वंगु शरीर खितिक्क जुल धायेवं रोगं बाय् काइ, झीत दुःख बी, अले झीपिं रोगी जुइ। रोगी जुइबलय् झीसं रोगं मुक्त जुइया निंतिं अनेक उपाय छ्यली। छेँय् च्वनाः जित्तलय्, छेँय् च्वनाः हे रोग लंकेगु कुतः याइ। जब रोग चापय् जुइ, वैद्यपिन्थाय् वनाः क्यं वनी। वैद्यपिन्सं नं फुफा यानाः लंके मफुत धायेवं डाक्टर लुमनी, हस्पिटल वनी। थुकथं शरीरया कारणं उत्पन्न जूगु रोग निवारणया लागि झीपिं स्वस्थया इच्छा यानाः गन ज्यू अन तक वनाः उपचार यायेगु झीसं स्वइ। छाय्? झीपिं निरोगी जुइ यः, झीगु शरीरय् रोग उत्पन्न जुइगु, झीत दुःख जुइगु जुयाः रोग कुबिया च्वने मयः। अय्‌जुयाः रोगमुक्त जीवन बिते याये निमितिं झीसं हरेक क्षणय् हरेक अवस्थाय् कुतः यानाच्वनी। अले वसपोल भगवान बुद्धं गुगु कना बिज्यात निरोगी जुइगु लाभ मध्ये तःधंगु लाभ धया। गुगु कथं झीपिं निरोगी जुयाच्वनेगु? झीसं छेँय् ज्वरय् यानाः नइगु नसा त्वंसा आदि दइ, त्वनेगु लः बारे बिचाः यानाः स्वयादिसँ। थौंकन्हय् त्वने लायक लः मदु। कि त मिनरल वाटर त्वनेमाल, कि मखुसा जारय् हःगु लः त्वनेमाल। हितिइ नं लः उलि मवः। गुलिं गुलिं उपासक उपासिकापिं स्थानीय मनूत लः छगः ख्वयेया निमितिं सुथय् 3 बजे, 4 बजे निसें दनाः अन पाः पियाच्वनी, थःगु पाः वइ ला, वइ ला धकाः। बांलाःगु स्वस्थगु लः भतिचा कायेया निमितिं समय गुलि झीसं सितिकं छ्वइच्वना धाये ला गय् धाये। अले थ्व लःया कारणं रोग उत्पन्न जुइ फु। अथे छेँ वरिपरि छलपोल छिकपिन्सं सफा सुग्घर याना मतल धाःसा थथे वा वइगु मौसमय् लः मुनाच्वनीबलय् अन पति उत्पन्न जुयाः पतिया कारणं झीत दुःख जुइ फु। अथे झालझिलय् चिचिधिकःपिं सत्त्व प्राणीपिं च्वनाच्वने फु। इमिगु कारणं झीत रोग उत्पन्न जुइ फु। थ्व चिचिधंगु खँ खः, तर झीसं चिचिधंगु जूसां उकी गुलि ध्यान बीमाःगु खः, ध्यान बी मफुत धायेवं व हे चिचिधंगु कारण जुयाः झीगु शरीरय् चाहिँ रोग उत्पन्न जुइगु अवस्थात यक्वं दु। नसा त्वंसा धकाः जिं न्हाचः धया। नयेगु त्वलिगुलिं नं झीसं तसकं ख्याल यायेमाः। बजारय् वनाः तरकारी न्याना हइ, थःत दैनिक कथं माःगु सामान चिजवस्तु न्याना हइ, झीसं छेँय् हयाः छ्यली। उकी नं चाहिँ बांलाक सफा सुग्घर यानाः छ्यले मसल, मछ्यल धाःसा व नं चाहिँ रोगया कारण जुइ फु। अले खितिक्क जुल धायेवं व रोग तःधंगु रोग जुयाः उकिं जीवन तक नं साला यंके फु। अय्‌जुयाः निरोगी जुयाच्वनेगु थें तःधंगु लाभ मेगु मदु धकाः गुगु भगवानं कना बिज्यात व झीसं बिचाः याये बहःजू। रोग जुइबलय् थःत जक मखु, थः छेँय् च्वंपिं दक्वसित नं चाहिँ समस्या जुइ। छेँय् मां छम्ह बिरामी जुल धाःसा अबुइत नं थाकुइ, अथे काय् म्ह्याय्‌पिन्त नं थाकुइ, भौ मय्‌जुपिन्त नं थाकुइ, छाय् बिरामीया लागि समय बी माल, स्वये माल। उलि जक मखु, जिन्दगीभर कमय् यानातःगु धन सम्पत्ति दइ, रोगया कारणं वासः यायां ध्यबा नं फुनावनी। थौंकन्हय् वासः याये धइगु उलि अःपु मजू। यक्व ध्यबा दयेमाः, भति भति ध्यबा दयां मगाः, खितिक जुल धायेवं शरीरय् व रोग निवारणया लागि खर्च याये फुसा गुलिं गुलिं जीवन बचय् जुयाच्वं, खर्च याये मफुसा जीवन नं फुनावनी। जिन्दगीभर मेहनत यानाः दुःख सियाः कमय् यानातःगु धन सम्पत्ति नं फुनावनी। अय्‌जुयाः गुलि फत उलि झीसं स्वास्थ्यया बारे ख्याल यानाः निरोगी जुइगु कथं जीवन हनायंके सल धाःसा व चाहिँ तःधंगु लाभ खः। आरोग्य परमा लाभा धकाः वसपोल भगवान बुद्धं उगु इलय् हे कना बिज्याःगु थ्व उपदेश थौं तक नं झीत तसकं ज्याख्यलय् दु। अले मेगु निगूगु उपदेश वसपोलं कना बिज्याःगु अनुसार सन्तुष्ट जुइगु तःधंगु धन खः। सन्तुष्ट धकाः धाइगु थःपिंके गुलि दु, उलिं चाहिँ सन्तुष्ट जुइगु। आः थ्व भतिचा छलपोल छिकपिन्सं मान्यता मबी फु। सन्तुष्ट जुल धायेवं थन लिपा वइगु दिं गुगु कथं बिते यायेगु धकाः बिचाः याये फु। तर बुद्ध उपदेश गुम्हेस्यां बांलाक थुइकाः पालन याइ, उम्ह व्यक्तिं चाहिँ गुलि फत उलि सन्तुष्ट जीवन हनाः शरीरयात नं स्वस्थ याना तइ, मनयात नं स्वस्थ याना तइ। आः झीके इन्द्रिय धइगु दु, मिखा, न्हाय्, न्हाय्पं, म्हुतु, म्ये, शरीर, थ्व न्यागू इन्द्रिय, मन नाप खुगू इन्द्रिय धकाः धाइ। अले झीसं थःगु शरीरयात सन्तुष्ट यायेत गुलि नं कुतः याइ, व दक्व थ्व न्यागू, मन नाप खुगू इन्द्रिययात सन्तुष्ट यायेत खः ला मखु ला? छलपोलपिन्सं छकः बांलाक बिचाः याना स्वयादिसँ। दुनेंनिसें बिचाः याना स्वयादिसँ कि मिखाया लागि, कि न्हाय्पंया लागि, कि थ्व म्ह शरीरया लागि, कि मखुसा म्हुतु म्येया लागि, कि मखुसा मनया लागि। झीसं गुलि नं कमय् यानातःगु दु, व माःगु स्वयां अप्वः खर्च याइगु थ्व इन्द्रिय सन्तुष्टया लागि। अले छखें स्वल धाःसा खः नं खः, मनूतय्सं गुलि थथःगु इन्द्रिययात सन्तुष्ट याना तये फइ, उलि उलि हे मनूतय्त प्राप्त जुइगु ऊर्जाया कारणं मनूत चाहिँ वइगु गुलि नं दिं दु, व दिं बांलाक बिते याये फइ धइगु विश्वास नं दु। तर व लिसें तुं सन्तुष्ट जुइ मसल धाःसा दुःख नं चाहिँ ल्यूल्यू वइ। व दुःखं छखें मनयात दुःख बियाच्वनी, मनयात बिरामी यानाबी, छखें शरीरं दुःख सियाच्वनी। शरीरं दुःख सियाच्वनीबलय् मन नं चाहिँ कमजोर जुयावनीगु अवस्था यक्वं दु। थ्व स्वल धाःसा, धार्मिक क्षेत्रय् च्वनाः स्वल धाःसा झीसं आध्यात्मिक कथं मनयात सन्तुष्ट याये फइगु अवस्थाय् शरीर नं चाहिँ स्वस्थ जुयाच्वनी, निरोगी जुयाच्वनी। अले सन्तुट्ठि परमं धनं धकाः वसपोल भगवान बुद्धं गु कना बिज्यात, सन्तुष्ट जुइगु थें तःधंगु धन मेगु मदु। झीपिं धात्थें धायेमाल धाःसा सन्तुष्ट जुइ मसःगु जुयाः हे झीसं मेहनत याइ, दुःख सी, कमय् याइ, व दक्व खर्च नं उलि हे यानाच्वनी। छाय्? गुलि सन्तुष्ट जुइमाःगु खः, उलि सन्तुष्ट जुइ मफु। अय्‌जुयाः धर्मानुकूल बिचाः यानाः स्वयेबलय् चाहिँ सन्तुष्ट परम धन खः धकाः सीकाः झीसं मन नं स्वस्थ जुइगु कथं, शरीर नं स्वस्थ जुइगु कथं जीवन हने सल धाःसा झीत याउँसे च्वनी। अले सन्तुष्ट जुइ मसःपिनिगु मन गबलें नं याउँसे च्वनी मखु, न्ह्याबलें झ्यातुसे च्वनी। थनियागु दैनिक जीवनया लागि माःगु उपदेशत भगवान शास्तां उगु इलय् कना तया बियाव झीसं आः तक नं लुमंके बहःजू। लुमंका तःथें झीसं थःथःगु जीवनय् नं व्यवहारय् नं छ्यले फत सल धाःसा थुकिं झीत यक्वं फाइदा दु। अले विश्वासा परमा न्याति, विश्वास थें तःधंगु बन्धुत्व मेगु मदु। बन्धु धकाः धाइगु थःथितिपिन्त धाइ, पासा भाइपिन्त धाइ, इष्टमित्रपिन्त बन्धु धकाः धाये ज्यू। अले गन झीसं विश्वास तइ, व तःगु विश्वास थें तःधंगु मेगु बन्धु अथवा पासा भाइपिं मदु। विश्वास धकाः धाइगु काचाक्क दय्के थाकु। थौंकन्हय् मांबौपिन्सं काय् म्ह्याय्‌पिन्त विश्वास मयाः, काय् म्ह्याय्‌पिन्सं मांबौपिन्सं धाःगु खँय् विश्वास मयाः, थकालिपिन्सं क्वकालिपिन्त धाइगु खँय् विश्वास मयाः, अले क्वकालिपिन्सं न्यंसां थकालिपिन्के कनीबलय् चाहिँ व खँय् विश्वास मयाः। विश्वास धकाः धाइगु तःधंगु बन्धुत्व खः धकाः वसपोल भगवान बुद्धं कना बिज्यात। झीके विश्वास दत धाःसा अन झीसं दय्का तइगु गुगु मित्रत्व दु, व मित्रत्वं गति काइ। विश्वास मदइगु अवस्थाय् विश्वासघात जुल धाःसा अन उखे पलाः न्ह्याः वने फइ मखु। अय्‌जुयाः विश्वास धइगु दयेमाः, विश्वास धइगु दय्के फयेमाः। अले थन न्याति धकाः वसपोलं उपमा कना बिज्यात। न्याति धइपिं ला थःथितिपिं जुल, बन्धुपिं जुल। झीगु जीवनय् छुं नं घटना जुइगु अवस्थाय्, चाहे व सुखद घटना जुइमा, चाहे दुःखद घटना जुइमा, व घटना झीसं दकलय् न्हापां छेँय् च्वंपिन्त कनी, छेँय् च्वंपिन्के न्यनी। व छाय् ले धाःगु अवस्थाय् विश्वासया कारणं। मांबौपिन्के न्यनीबलय् मांबौपिन्सं भिं जुइमा धइगु मतिइ तयाः कनी, व विश्वासया कारणं। अले न्ह्याथाय् नं झीसं विश्वास यानाः कनी मखु। गुम्ह मनुखं झीसं विश्वासं न्यनीबलय् झीत विश्वासघात मजुइगु कथं व्यवहार याइ, उम्हेसित जक झीसं चाहिँ झीगु समस्या, दुःखद अवस्थाया बारे खँत आदि कनी। अले उकिं झीत छुं समाधान दइ ला धइगु पत्याः यानाः हे कनीगु खः। अय्‌जुयाः विश्वास धकाः धइगु बन्धुत्व लिसें वसपोलं चाहिँ तुलना यानाः कना बिज्यात। विश्वास थें तःधंगु बन्धुत्व, मित्रत्व मेगु मदु धकाः गुगु वसपोलं कना बिज्यात, व नं झीसं सीका तये बहःजू। अले विश्वास मन्त धाःसा अन हाकनं मेगु कथं न्ह्याः वने फइगु अवस्था स्थिति दइ मखु। छेँय् हे स्वल धाःसा छगू हे परिवारय्, थौंकन्हय्‌या समाजय् विशेषं अध्ययन यानाः स्वल धाःसा झीसं छर्लंग खंके फु। मांबौपिन्सं काय् म्ह्याय्‌पिन्त ब्वलंकी तःधि याइ। जब मांबौपिं उमेर वनाः वृद्धावस्थाय् थ्यनी। काय् म्ह्याय्‌पिन्सं अंशबन्दाया खँ ल्हाइ। मांबौपिन्सं दक्वं थ्व छिमिगु लागि हे खः धकाः धाःसां नं काय् म्ह्याय्‌पिं मानय् जुइ मखु। व याये माल, थ्व याये माल, जितः मगात, जिमित मगात, जिमि नं मचा खात दत, स्वये माल, बिचाः याये माल, अंशबन्दाया खँ हइ। अथे अंशबन्दा याये न्ह्यः काय् म्ह्याय्‌पिन्सं बुराबुरी मांबौपिन्त आश्वासन बी, जिमिसं स्व हे स्वये नि, धन्दा काये म्वाः। आश्वासन बी, प्रेरणा बी, विश्वास बी। जब अंशबन्दा याये सिधये धुंकी, मां नं म्वाल, बौ नं म्वाल, दाजुकिजापिं नं म्वाल, हला, थःथिति ततातःकेहेँपिं नं म्वाल। माःगु धन खः, धन प्राप्त जुइगु, थःथितिपिं धाःपिं म्वाल। अले अन विश्वास धइगु विश्वासघात मजू ला? हला, उगु कथं थौंकन्हय् समाजय् झीसं खनाच्वंगु दु। विश्वास धइगु, विश्वास थें तःधंगु मित्रत्व मेगु मदु धकाः उगु इलय् वसपोल भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व गुगु उपदेश खः, व उपदेश गुलि महत्त्वपूर्ण जू धकाः छलपोल छिकपिन्सं न्यनाः थुइक काये फु। अले व हे सिलसिलाय् वसपोलं निब्बानं परमं सुखं धकाः प्यंगूगु उपदेश कना बिज्यात। निर्वाण सुख मध्ये दकसिबय् तःधंगु सुख खः। झीपिं जन्म जुइ धुंकाः मसीतले जीवनय् झीसं अनेक कथं सुख नं सियाच्वं, तर व गुलि नं सियाच्वंगु सुख दु, व मध्ये तःधंगु सुख धइगु हे निर्वाण सुख खः। आः थ्व निर्वाण सुख धकाः धइगु उलि याउँक प्राप्त जुइ मखु। झीसं निर्वाण लाभ जुइमा, निर्वाणय् थ्यनेमा, निर्वाण प्राप्त जुइमा धयाः धार्मिक कार्यक्रम जुइ सिधये धुंकाः प्रार्थना याइ। प्रार्थना याये मात्रं व निर्वाण धकाः धइगु अःपुक वइगु मखु, व निर्वाण धइगु अःपुक दइगु मखु। थुकिया लागि यक्व यक्व जीवनय् मेहनत यायेमाः, दुःख सीमाः, अय्नं निर्वाण दइ ला मदइ ला, व झीसं छकलं धाये फइगु अवस्था दइ मखु। अय्सां झीसं झीगु जीवनय् दान बियाः, शील गुणधर्म पालन यानाः, इलय् ब्यलय् ध्यान च्वनाः गुगु प्राप्त यानातःगु पुण्य दु, व पुण्य निर्वाणया लागि छगू कथं साथ बियाच्वनी। अय्जुयाः झीसं दान बीबलय् झीगु मन याउँसे च्वं, शील पालन याइबलय् नं झीगु म्ह नं मन नं याउँसे च्वं। अथे ध्यान च्वनीबलय् नं न्हापां न्हापां भचा थाकु थें च्वंसां ध्यान च्वनीगु बानी बसय् जुइ धुंकाः गुलि याउँसे च्वं, ध्यान च्वंपिन्सं स्यू जुइ, चाः जुइ, महसुस जू जुइ। थुकथं झीपिं वसपोल भगवानं कना बिनातःगु लँपुइ वनेगु क्रमयात तुतय् मयासें, ब्रेक मयासें वनाच्वन धाःसा व लँपुइ वनाच्वंगु अनुसारं छन्हु निर्वाण नं झीत लाभ जुइ फु। अय्जुयाः व निर्वाण लाभ याये न्ह्यः हे दान, शील, भावना जीवनय् झीसं गुलि नं अभ्यास यानाच्वनी। व अभ्यास यानाच्वंगुलिं छलपोल छिकपिन्सं चाः जुइ, सुख अनुभूति जू कि मजू? व निर्वाण प्राप्त याना काये न्ह्यः हे दान, शील, भावना, परोपकार गुणधर्म यानाः झीगु जीवनय् झीसं सुख अनुभूति याये फु धइगु खःसा, हाकनं हाकनं जन्म काये म्वाःगु निर्वाण लाभ याना काये फइबलय् ला व ला तःधंगु हे सुख। अन्यागु तःधंगु सुख, सुख मध्ये परम तःधंगु परम शान्त सुख धकाः वसपोलं थ्व प्यंगू उपदेशत कना बिज्यात। अले थ्व प्यंगू उपदेशय् दकलय् लिपा छलपोलपिन्त कना हइगु निर्वाण व प्राप्तिया निमितिं बोधिसत्त्वं गुलि तक दुःख सिया बिज्यात धइगु खँ झीसं जातक बाखं न्यनाः नं छलपोल छिकपिन्सं थुइक कयातःगु दयेमाः। जातक बाखं धकाः धइगु भगवान बुद्धं थः बुद्ध जुइ न्ह्यः बिते याना वःगु गुगु जीवन दु, व जीवनयात जातक बाखं धाइ। अले व जातक बाखं दक्व छथाय् तयाः स्वल धाःसा 550 पु दु। 550 पु जातक बाखं मध्ये स्वपु लोप जुयाच्वं थें खने मदु। 547 पु जातक बाखं आः नं यदि छलपोल छिकपिन्सं अध्ययन यायेगु इच्छा यात खः धाःसा झी नेपालय् नं दये धुंकल। थन हे गाःबहालय् दुण्डबहादुर बज्राचार्यं त्रिपिटक अनुवाद यायेगु सिलसिलाय् जातक बाखं खुगू भोल्युम छकलं छापय् यानाः छलपोलपिन्त खने दय्क वितरण यानाच्वंगु स्यू जुइ नि। हला? उकी 550 पु जातक बाखं मध्ये 547 पु दु। अले भगवान बुद्ध बोधिसत्व जुयाच्वंबलय् संसारय् थःपिन्सं बिते याना वःगु गुगु जीवन दु, व जीवनया बारे घटनाक्रम अनुसार लिखित रेकर्ड कथं थौं तक नं ल्यं दनिगु व 550 पु जातक बाखं। अले व जातक बाखं 550 पु धायेबलय् छगू छपु छपु जातक बाखनं छगू छगू उपदेश झीत बियाच्वनी। व उपदेशत तसकं ज्याख्यलय् दु। जातक बाखं धइगु न्यना तयेमाः, छलपोल छिकपिन्सं न्यं नं जुइ। जातक बाखं चाहिँ विशेषं बोधिसत्व जीवनी बारे वइगु खः। वसपोल बोधिसत्व जुयाच्वंबलय् संसारय् थःपिन्सं पुरय् याना वःगु पारमिता व जातक बाखनय् वइ। दश पारमिता धकाः झीसं न्यनातयागु दु। उकी दकलय् न्हापां सुरु जुइगु छलपोल छिकपिन्सं नं बिहारय् वनीबलय् गनं भन्तेपिं गुरुमांपिं खनीबलय् थःगु म्हिचाय् निगः प्यंगः गुलि दु व काचाक्क छु मतिइ तयाबी? दान बीगु मतिइ तयाबी। अनंनिसें उपेक्षा पारमिता धकाः 10गू, दानंनिसें उपेक्षा पारमिता तक 10गू पारमिता दु। अले थ्व 10गू पारमिता हाकनं स्वथि स्वंगू कथं वइ, उपपारमिता, परमत्थ पारमिता। पारमिता जक धायेबलय् झीके च्वंगु भौतिक धन सम्पत्ति मेपिन्त उपकार जुइमा धकाः त्याग चित्तं बीगु दान, अले पालन याइगु शील आदि पारमिता साधारण कथं न्ह्याम्हस्यां नं याये फुगु, याये ज्यूगु। थःके दुगु धन सम्पत्ति दक्व मखु, फुकथं चाकथं मेपिन्त उपकार जुइगु कथं दान दक्षिणा बीगु व पारमिता, साधारण पारमिता कथं काये ज्यू। अले उपपारमिता धइगु चाहिँ थःगु शरीरय् च्वंगु अंग मेपिन्त दान बीगु व चाहिँ उपपारमिता। आः थौंकन्हय् छलपोल छिकपिन्सं न्यनातःगु दु, गुलिं गुलिं छलपोल छिकपिन्सं दान नं बी धुंकूगु दइ, हि दान बी ज्यू, अथे हे थःगु प्राण त्याग याये न्ह्यः मिखा मेपिन्त उपकार जुइमा धकाः मिखा दान बीत दर्ता याये ज्यू। अथे शरीरय् यक्व अंग दु, व अंग बिरामी जुयाच्वंपिन्त इमिगु जीवन बचय् जुइमा, बचय् यायेगु मतिइ तयाः थःगु शरीरय् च्वंगु अंगत किडनी, अथे हार्ट ट्रान्सप्लान्टेसन आदि थौंकन्हय् प्रविधि विकसित जूगु अनुसार दान बीगु व्यवस्था नं यानातःगु दु। अब थःगु शरीरय् च्वंगु अंग मेपिनिगु शरीरय् प्रत्यारोपण यायेगुयात उपपारमिता धाइ। अले थन झीसं छु सीके माः धाःसा, बोधिसत्त्वपिन्सं गुलि नं दान पारमिता पुरे याना बिज्यात, शीलादि पारमिता पुरे याना बिज्यात, अथे उपपारमिता पुरे याना बिज्यात, परमत्थ पारमिता पुरे याना बिज्यात। व पारमिता पुरे याना बिज्याःबलय् वसपोलयो लक्ष्य छगू हे जक जुइ। झीगु लक्ष्य स्वयां फरक, वसपोलया लक्ष्य छगू हे जक जुइ। थ्व दुःखमय संसारं थः नं तरे जुयाः थः ल्यूल्यू वइच्वंपिं गुलि नं अनुयायीपिं दु, इमित नं तरे याना बी फयेमा धइगु थ्व हे लक्ष्य ज्वनाः वसपोलं संसारय् बोधिसत्त्व जुयाच्वंबलय् पारमिता पुरे याना बिज्याःगु। अले झीसं न्यनातःगु दयेमाः, प्यंगू असंख्य व 1 लाख कल्प तक वसपोल संसारय् चाचाहिला बिज्यात। व चाचाहिला बिज्याःबलय्, बोधिसत्त्व जुयाः चाचाहिला बिज्याःबलय् थ्व दान, शील, नैष्क्रम्य, वीर्य, प्रज्ञा आदि 10 गू पारमिता वसपोलं पारमिता, उपपारमिता, परमत्थ पारमिता कथं पुरे याना बिज्याः। अले परमत्थ पारमिता धइगु थःगु जीवन तक नं त्याग यानाः मेपिन्त उपकार याना बिज्याःगु जातक बाखंत दु। न्हाचः धया, वसपोलया लक्ष्य छगू हे जक जुइ, हाकनं हाकनं जन्म काये म्वाःगु, थ्व दुःखमय संसारं थः नं तरे जुया वनेगु, मेपिन्त नं तरे यायेगु धइगु लक्ष्य ज्वनाः व 10 पारमिता स्वंगू कथं 30 गू पारमिता संसारय् वसपोलं पूर्ण याना बिज्यात। अले अन्तिमगु जन्म सिद्धार्थ राजकुमार जुया जन्म जुया बिज्याःबलय् व पारमिता दक्वं सम्पूर्ण याना बिज्यात, वसपोल सफल जुल। अले तिनि वसपोल बुद्ध जुया बिज्याये फुगु। अले निर्वाण धकाः धइगु अथें प्राप्त याना काये फइ मखु। आः झीसं नं निर्वाणया इच्छा यानाः पुण्यकर्म यायेबलय् चाहिँ व निर्वाण प्राप्तिया निंतिं दान, शील, भावना, परोपकार आदि संसारय् यक्वं पुरे यायां यायां वये माः। पुरे यायां यायां वःगु अनुसार चाहिँ छन्हु व दुःखं मुक्तिया लँपुइ लाइबलय् तिनि निर्वाण, हाकनं जन्म काये म्वाःगु व अवस्था, गुगु परम सुख धकाः भगवान शास्तां कना बिज्यात, व चाहिँ प्राप्त याना काये फइगु अवस्था नं दु। अले छलपोलपिन्त न्हाचः जिं जातक बारे कना, जातक बाखं धइगु न्यना तयेमाः। भगवान बुद्धया पालय् जूगु घटना सुवर्णहंस जातक धकाः छगू दु, छपु जातक बाखं। व जातक बाखं छपु छलपोलपिन्त कना हे थुकिं छु उपदेश बियाच्वनी धाःसा, सन्तुष्ट जुइगु बांलाः धइगु उपदेश चाहिँ बियाच्वनी। अथे बाखं, जातक बाखं कनीबलय् भगवान बुद्धया पालय् छुं नं घटना जुइमाः। अले व घटनाया लिधंसाय् वसपोलं न्हापा थः बोधिसत्व जुयाच्वंबलय् जूगु गुगु घटना, गुगुयात जातक बाखं धाइ, व जातक बाखं न्ह्यःने तये हयाः वसपोलं कना बिज्याइगु। भगवान बुद्धया पालय् जूगु घटना अनुसार छकः श्रावस्ती नगरय् छम्ह श्रद्धा दुम्ह उपासक उपासकं भिक्षुणी संघयात जिमिथाय् छेँय् बिज्याइबलय् बिज्याहुँ धकाः निम्तो बिल। जिमिथाय् छेँय् बिज्याइबलय् छलपोलपिन्त लबा बी, अथे छेँय् बुँइ नं चाहिँ लबा दु, बुँइ नं लबा बी धकाः भिक्षुणी संघयात निम्तो ब्यूगु जुयाच्वन। भिक्षुणी संघ विशेषं थुलनन्दा भिक्षुणी बारे वइगु बाखं, नां वइगु दु। वसपोल मेपिं भिक्षुणीपिं लिसें उपासकया छेँय् वनाः बरोबर लबा फ्वना हइगु जुयाच्वन। अथे गबलें गबलें चाहिँ बुँइ वनाः नं चाहिँ लबा यंकेगु जुयाच्वन। अले बुँइ ज्या याइम्ह किसानयात नं धयातःगु जुयाच्वन। भिक्षुणीपिं वइबलय् लबा निम्ह स्वम्ह बियाछ्व धकाः आज्ञा बियातःगु जुयाच्वन। छन्हु नखःया दिं परे जुल। छेँय् हयातःगु लबा नं दक्वं सिधःगु जुयाच्वन। थुलनन्दा मेपिं नाप उपासकया छेँय् वनाः लबा फ्वंबलय् उपासकं आर्यपिं छेँय् हयातयागु लबा दक्वं सिधये धुंकल। छलपोलपिं बुँइ वनाः लबा कयाः यंकि धाल। वया अनुसारं थुलनन्दा व मेपिं भिक्षुणीपिं उपासकया बुँइ वनाः लबा लिना यंकल। अले अन बुँइ च्वंम्ह किसानं खन, थः यःथें मनपरि लबा लिना यंकूगु खंबलय् बुँइ च्वंम्ह किसानया गन्याःपिं भिक्षुणीपिं ल्याः थिमिसं छुं हे न्यं मन्यंसे पिनातःगु लबा थः खुसिं दक्व लिना यंकल। भिक्षुणीपिनिगु बारे आलोचना यात। अले थ्व खँ मेमेपिं भिक्षुणीपिनिगु न्हाय्पनय् थ्यन। गुलिं गुलिं भिक्षुणीपिं तसकं सन्तुष्टपिं, गुलि दत उलिं सन्तुष्ट जुइ सःपिं भिक्षुणीपिनिगु न्हाय्पनय् थ्यंबलय् इमिसं नं धाल, गन्याःपिं लोभी भिक्षुणीपिं ल्याः, मेपिन्सं दुःख सियाः पिनातःगु लबा अथें लिना यंकल। अले थ्व हे खँ हाकनं भिक्षुपिनिगु न्हाय्पनय् थ्यन। भिक्षुपिन्सं नं थ्व खँ भगवान बुद्धयात वनाः कन। अले भगवान बुद्धं व हे सिलसिलाय् कना बिज्यात। थःत जन्म बियातःम्ह मांयात नं लोभी मनू याइ मखु। लोभी मनुखं लय् मताःपिन्त लय्ताय्के फइ मखु, लय्ताःपिन्त अझ झन हे लय्ताय्के फइ मखु। लोभी मनूयाके दुगु गुगु चिजवस्तुत खः, व चाहिँ टिके जुइ मखु, मदुगु वस्तुत हाकनं प्राप्त याना काये फइ मखु। अले गुम्ह मनू अल्पेच्छ, गुलि दुगु खः, उकी सन्तुष्ट जुइ सःम्ह जुल धाःसा, व मनुखं मेपिन्त नं लय्ताय्के फु, अथे लय्ताःपिन्त नं आपालं लय्ताय्के फु। उइके दुगु सम्पत्ति वा छुं चिजवस्तु वं चाहिँ बचय् याना तये फु। थुकथं भगवान शास्तां भिक्षुपिन्त उपदेश बिया बिज्यात। अले सन्तुष्ट जुइगु बारे उपदेश बिया बिज्यानालि वसपोलं धयाबिज्यात, थुलनन्दा आः जक लोभी जूम्ह मखु, न्हापा न्हापा नं लोभी जूम्ह धकाः व सन्दर्भ मिले यानाः वसपोलं अतीतय् अथवा न्हापा न्हापा जुयावंगु घटना वसपोलं न्ह्यथना बिज्यात। व न्ह्यथना बिज्याःगु व घटना दुगुइत चाहिँ जातक बाखं धाइ। अले थ्व जातक बाखं सुरुवातय् चाहिँ न्हापा न्हापा वाराणसी ब्रह्मदत्त जुजुं धकाः वइ राज्य यानाच्वंगु इलय्। हरेक जातक बाखनय् थुगु कथं हे आरम्भ जुयाच्वंगु झीसं खनी। न्हापा न्हापा वाराणसी ब्रह्मदत्त जुजुं राज्य यानाच्वंबलय् ले बोधिसत्व ब्राह्मण कुलय् जन्म जुल। तःधि जुल, तःधि जुइ धुंकालि बोधिसत्व ब्राह्मणयात ल्वःम, ब्राह्मण कुलं हे ब्राह्मणी ब्याहा यानाबिल। ब्याहा यानाबी धुंकाः छुं समय लिपा मस्त दत। नन्दा, नन्दावती, नन्द सुन्दरी धयाः स्वम्ह म्ह्याय्‌पिं दत। म्ह्याय्‌पिं बियाछ्वये न्ह्यः हे बोधिसत्व परलोक जुल। बोधिसत्व परलोक जुइ धुंकालि वसपोलयाके पूर्व स्मृति ज्ञान दत। न्हापा न्हापा जन्मय् जूगु लुमंके फुगु ज्ञानयात पूर्व स्मृति ज्ञान धाइ। व बोधिसत्वयाके दत। बोधिसत्व मरण लिपा हँया रूपय् जन्म काःवं, लुँया हँया रूपय् जन्म काःवं। बोधिसत्व धाःपिं मनुष्य कुलय् नं जन्म जू, पशु योनिइ नं जन्म जू, पंक्षी योनिइ नं जन्म जू। न्ह्यागु योनिइ जन्म जूसां बोधिसत्वपिनिगु चरित्र स्वयेबलय् इपिं चाहिँ त्यागी, अथे गम्भीर, परोपकारी, गुणी आदि इमिगु चरित्रय् चाहिँ खने दइगु लक्षण जुयाच्वन। बोधिसत्व लुँया हँय् जुयाः जन्म जुल। जन्म जुइ धुंकाः ल्यू, न्हापा जन्मया स्मृति दत। बिचाः यानाः स्वल, जि थन गन जन्म जूवःगु धकाः स्वःबलय् मनुष्य लोकं हँया रूपय् जन्म जूवल धकाः सीकाः हाकनं बिचाः यात। जि न्हापा मनुष्य लोकय् जन्म जुयाच्वंबलय् जिमि ब्राह्मणी व स्वम्ह मस्त गय् यानाः जीविका यानाच्वन धकाः बिचाः यानाः स्वःबलय् इपिं सकलें मेपिनिगु छेँय् ज्यामि ज्या यानाः जीविका यानाच्वन धइगु खंकल। बोधिसत्वं बिचाः यात, आः जिगु म्हय् लुँया पाः जाय्‌क बुयावःगु दु। थ्व बुयावःगु लुँया पाः छपु छपु जक इमित वनाः इलय् ब्यलय् बिल धाःसा इमिसं थ्व लुँया पाः ज्या काइ, इमिगु जीवन सुखी धनी जुइ धकाः बिचाः यानाः छन्हु बोधिसत्व इपिं दुथाय् थः ब्राह्मणी म्ह्याय्‌पिं स्वम्ह दुथाय् छेँय् निनालय् वनाच्वंवन। अथे वनाच्वंबलय् ब्राह्मणी व म्ह्याय्‌मस्त स्वम्हय्‌सिनं न्यन, गन वइगु धकाः न्यंबलय्, जि छिमि अबु खः, जि न्हापा थन हे च्वंम्ह, आः लुँया हँय् जुयाः जन्म जुल। छिमिगु बारे छकः बिचाः यानाः स्वयाः थुखे वयो। आः छिपिं मेमेथाय् पिने वनाः ज्यामि ज्या यानाः जीविका यानाच्वन। आः छिमित उपकार याये धकाः वया धयाः बोधिसत्वं थःगु म्हय् च्वंगु लुँया पाः छपु बियाः बोधिसत्व लिहां वन। अले इमिसं व लुँया पाः कयाः मियाः थःगु दैनिक जीवन याउँक बिते यायेगु सुरु यात। बोधिसत्व इलय् ब्यलय् वयाः लुँया पाः छपु छपु बीगु यानावंच्वन। थुकथं इमिगु जीवन चाहिँ सहज जुल, सुखी जुल, धनी जुल। अले छन्हु मांम्हेसिनं थः म्ह्याय्‌मस्तय्‌त सःताः धाल, पंक्षीत धाइपिं विश्वास याये लायक मजू, इपिं वन धायेगु हाकनं वइ मखु। आः हाकनं वइबलय् चाहिँ वया म्हय् च्वंगु गुलि नं लुँया पाः दु व दक्व पुया कायेगु धकाः म्ह्याय्‌पिन्त धाल। अले म्ह्याय्‌पिन्सं छु धाल? यःमां, अथे याये मते, अबुइत कष्ट जुइ धाःसां मांम्हं चाहिँ मानय् मजू। अले छन्हु हाकनं बोधिसत्व हँय् वया छेँय् वःबलय् ब्राह्मणीं तिजक लिक्क वनाः ल्हाः निपां बोधिसत्व हँय्‌यात ज्वनाः गुलि नं पाः दु, व पाः लुँया पाः धकाः दक्व पुया काल। पुया काःबलय् काये धुंकाः लिपा छपु पाः नं लुँया पाः मदु। छाय् बोधिसत्व न्हापा ब्यूबलय् चाहिँ थःगु इच्छां ब्यूगु जुल। इमित गुण यायेगु, इमित उपकार यायेगु मतिइ तयाः ब्यूगु जुल। लिपा ब्राह्मणीं लोभया कारणं बोधिसत्वयाके म्हय् च्वंगु दक्व पाः पुया काःबलय् व पाः दक्व न्याकुं ब्वखुंया पाः थें पाः जुल, लुँया पाः मजू। अले थ्व हे सिलसिलाय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु खः। लिपा बुद्ध जुइ धुंकाः बोधिसत्व ला हाकनं पाः बुया वये धुंकाः लिपा ब्वयाः थः गन वनेमाःगु खः, व नं वने धुंकाः हाकनं लिहां मवः। अले थ्व हे सिलसिलाय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु, यं लद्धं तेन चुद्धब्बं अतिलोभो हि पापको। हंसराजं गय्त्वान सुवण्णं परिहाय धकाः जातक बाखनय् वइगु संक्षेप उपदेश वसपोलं कना बिज्यात। गुलि दत उलिं सन्तुष्ट जुइमाः। अब थ्व स्वल धाःसा झीसं थुइक काये फु। ब्राह्मणीं बोधिसत्वं बियाच्वंगु पाः कयाच्वंगु जूसा, सन्तुष्ट जुयाः काये सः कयाच्वंगु जूसा, इमित न्ह्याबलें दयाच्वनीगु। तर लोभी जुयाः बोधिसत्व लिपा वःबलय् लोभी जुयाः म्हय् च्वंगु लुँया पाः धकाः दक्व काःबलय् छपु नं पाः मन्त, लुँया पाः मन्त। गुलि दु उलि सन्तुष्ट जुइमाः। अति लोभो हि पापको, अतिकं लोभ यायेगु पाप खः। लोभ धकाः धइगु छगू कथं स्वल धाःसा झीसं थुइक कायेमाः, मिथ्या 10 अकुशल दु। 10 अकुशल मध्ये मनं याइगु स्वंगू अकुशल। व मनं याइगु स्वंगू अकुशलय् अभिज्झा, अभिज्झा व तःधंगु लोभ। लोभय् मेपिन्त छखें दुःख बियाच्वनी। त मेपिं सम्पत्ति खनाः डाह जुयाः ईख यानाः व सम्पत्ति गय् यानाः काये धकाः न्ह्याबलें सोच दय्काच्वनी। थ्व अभिज्झाया कारणं। थन्याःगु के ला बिचाः वइ मखु, तर ज्ञान मदुपिन्के जुल धाःसा थन्याःगु सोच बिचाः वये फु। मेपिन्सं जिन्दगी दुःख, मेहनत यानाः दुःख सियाः कमय् यानातःगुलिं नं मिखा तःग्वः याइपिं दु नि। थःत दयेमा धकाः आशा याइपिं दु, थःत दय्केत कुतः याइपिं दु, लगय् जुइपिं दु। थ्व दक्व अभिज्झा अकुशल 10गू दु। व मध्ये छगू अभिज्झा लोभ नं खः। थन लोभ यायेगु पाप खः धकाः वसपोलं कना बिज्यात बुद्ध जुइ धुंकाः। गुलि दु उलि सन्तुष्ट जुइगु, यक्व लोभ यायेगु पाप खः। थ्व पाप खः। उदाहरण बीया निंतिं व सुवर्ण हंस जातक बाखनय् वःगु घटना नं झीसं सीका काये फु। हंसराजं गहेत्वान सुवण्णं परिहाय धकाः थ्व जातक बाखं क्वचाय्कातःगु दु। लुँया हँय्‌यात ज्वंगुलिं लुँ दक्वं मदय्का च्वनेमाल। थथे कनाः चाहिँ जातक बाखं क्वचाय्‌कातःगु। अले थ्व जातक बाखं नं बियाच्वंगु सन्देश नं थ्व हे खः। गुलि दु उलिं सन्तुष्ट जुइमाः, यक्व लोभ यायेगु पाप खः। थ्व सारसंक्षेप उपदेश। झीसं झीगु जीवनय् नं थज्याःगु उपदेश न्यनाः व्यवहारय् छ्यला यंकीबलय् झीके नं गबलें गबलें मचाय्‌क लुया वइगु लोभ चित्त आदि दत धाःसा, ए, थ्व ला लोभ चित्त, थुकिं झीत सतय् यानाच्वनी, थुइत त्याग यायेमाः धकाः लोभ चित्तयात त्याग याये सलः फत धाःसा, अले वया सट्टा कुशल चित्त उत्पन्न जुयाः झीसं भिंगु ज्या याना यंके फु फइ ला। झीपिं थथे विहारय् वयाः बरोबर धर्मया विषय जुइगु छलफल न्यनेमाः, बाखं न्यनेमाः, उपदेश न्यनेमाः, थुकिं झीत यक्व ज्ञान दइगु, जीवन सुथां लाइगु उपदेशत बियाच्वंगु दु, सन्देशत बियाच्वंगु दु। गुँला लच्छि यंकं थुगु मणिमण्डप विहारय् झी पूजनीय शीलभद्र महास्थविर भन्तेया निर्देशन अनुसार छलफल छिकपिन्सं भन्तेपिं बिज्याकाः गुगु बाखं न्यनेगु यानाच्वंगु दु, उकिं छलफल छिकपिन्त यक्वं फाइदा दइ, पुण्य दइ, पुण्य यायेगु अवस्था चूलानाच्वंगु दु। थ्व दक्व परम सुख निर्वाणया निमित्तिं उपकार जुइमा धकाः आशिका यासें थौंया धर्मदेशना क्वचाय्‌के। सकसितं नं साधुवाद। साधु।